बेमेतरा जिला के अंतर्गत ग्राम मटका से ग्राम बैजी तक 8 किलोमीटर के बाईपास सड़क बने के काम अब पूरा हो चुके हे अउ ए सड़क निर्माण में शासन कति ले कतको किसान मन के जमीन अधिग्रहण करे गिन, लेकिन अभी तक कोनो ला मुआवजा नइ मिल पाए हे अउ न तो किसान मन अधिकृत जमीन म कृषि कर पावत हे। ते पाए के गुस्साए किसान मन ह आज लोक निर्माण विभाग कार्यालय के आगे में चूड़ी फेंक के अपन विरोध दर्ज करिन। अपन जमीन जेन अधिग्रहण होए हे बाईपास में, एखर मुआवजा के लिए आए हन। अउ अइसने हमन ला बार बार आवत आवत 10 बार का 14 बार हो गया आवत, है ना। आश्वासन भर मिलथे, कोनो दिन अधिकारी मिलथे, कोनो दिन नहीं मिले। एकर सिवाय कुछ नहीं है। आज मिलही, कल मिलही करत करत ये 2-2.5 साल हो गए, 3 साल हो गए, है ना भाई। और रोड फाइनल भी हो गए। अब हमन किसान सकलाए हन, तेकर कारण ये है कि हमन ला कहूँ एक हफ्ता तक के देखथन, अउ एक हफ्ता में यदि हमन ला मुआवजा दे दे तो बहुत अच्छा है, नहीं फिर उग्र रूप हमर किसान भाई मन के आंदोलन चालू होही। अउ यहाँ तक हमन सोचे हन कि अपन हक भूमि है ना, तेन में हमन जेसीबी लगा के कोड़बो। खेत ह दबे हे, मुआवजा नहीं मिलत हे, ओकरे समस्या हे। चूड़ी फेंके, चूड़ी पहिर के बैठे हवय, देवत नहीं है साहब ह मुआवजा उमजा। मुआवजा नहीं मिले तो समस्या है ही है। 3 साल हो गए, मिलबे नहीं करत हे, साहब ह रहिबे नहीं करे, असन आपस चल देथन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।